गीता ब्राह्मण? अच्छा। प्यारा दोस्तों, छोकरा कह रिया कि हमने गीता हंभराओ, तो गीता रा 13 अध्याय रो महात्म कुछ हूँ तमन, उआ में कुछ लिखल है, लिखल तो कुछ घणो से, पण हूँ कुछ तमन हंभरावा रियो। प्यारा दोस्तों, ये छोकरों ने भी हंभराऊँ, ऐं दोस्तों ने भी हूँ हंभरावण चाहूँ रियो। प्यारा दोस्तों, ये जो कथा श्रीमद् भागवत गीता री से, जेको पेरी नारायण लक्ष्मी ने हंभरावे थे, शिव पार्वती ने भी हंभरावे थे। अन आज हूँ ये कथा हूँ तमो दोस्तों ने हंभरावण चाहूँ रियो के ढगो एक हतो, वो अलाई टेम हूँ अठीन बीमार हतो। पसे उआ ढगा ने शहर रा लोग देखेन को व्रत रो फल पड़्यो दे, को तीरथ रो फल पड़्यो दे, को तपस्या रो फल पड़्यो दे, को दान रो फल पड़्यो दे। पर उआ ढगा रो हा जई ने गनका एक रस देखेन देखी के ये जो के क्यारे रस से के। पसे उए कीधो के आवेन जोयो तो ढगो जो है तो माना जको सो बेहोश पड़्यो, अन वारा प्राण नथी जाता। तयो गनका संतों महात्मा ने केवा लागी, यार ढगा ने की थियो? तो के यार प्राण जाता ही नथी, सबके आपरो आपरो फल बे दीधो, तो बे उआरो हा जको नथी निकलतो। ऐं गनका कीधो, तमी मुने आज्ञा द्यो, तो हूँ तमोने जको सो हूँ आपरो फल द्यूँ। तो संत महात्मा परजा बीजी बधी आवा लागे, तैं एड़ा केड़ा कर्म करया जो तू या ढगा ने फल दी गए। तो पसे संत महात्मा कीधो कि भाई अब तू ती भला आछा तू आपरे पूरी कर, भला तैं जेका कर्म करया ऊत वेश्या तू भोग से, तैं पराई स्त्री पराई पुरुषों रो अंग लगायो, अन तू केड़ो फल दी? तो के संत महात्मा ने कीधो के अमोन आज्ञा द्यो, तो जेको मैं होंभरियो हूँ, उआरो फल हूँ द्यूँ के ये ढगा ने। तो आज्ञा पर ले अन संत महात्मा कने अन संत ढगा कने बेन ढगा ने कीधो के ये ढगा, मैं जेको होंभरियो, उआरो फल हूँ थारे नेमत द्यों रियो, अन तू मुकत थे जा। अन गनका तो कीधो, ढगो एकदम मुकत थी गयो। अन उ जन्म साड़ी ढगो एक ब्राह्मण घर जन्म लीधो। ऐं उआरो नाम ससरा राख्यो। ऐं जयो मोटो थियो, तयो उआने विद्या सिखाड़ी, ऐं आपरा विद्या सिखाड़ी, अन आपरो अगी जन्म रे खबर हती के हूँ अगी ढगो हतो, अन हवे ब्राह्मणी घर आवी जन्म लीधो। तयो आपरो ऊ जेको याद करे हती, पसे मोटो थियो, तयो ऊ आपरो मोटो थियो, तयो पसे ऊ आपरो ख्यालात कर्यो के जे ढगा रे जन्म थी मुन सडायो, उआरो दर्शन करण खपे के। पसे पूछा करतो करतो आवे न गनका री घरे आयो। ऐं गनका रे घरे पर आवे न गनका ने कीधो के गनका, तू मुन ओळखे रही का ना, हूँ कुण सूं? गनका कीधो के हूँ तो तू नथी ओळखी, तू ब्राह्मण, हूँ गनका, हूँ हारू थारे केड़ी सुञाणप से? तयो उए सागी छोकरे कीधो के गनका, हूँ सागी ढगो सूं, जे तैं आपरो फल दीधो, ऐं ढगा रा जन्म थी छूटे, ऐं ब्राह्मण घर जन्म लीधो। आ तू मुने ऊ तैं फल हंभराव, तैं केड़ो तैं मुने फल दीधो? तयो गनका कीधो, हूँ आपरी जोण्यारी करे कों रही के मैं को भी पुण्य नथी कर्यो, ऐं न को बीजो को दान धर्म कर्यो, पर सिर्फ एक मारा घर में तोतो पालल से, ऊ तोतो हवारो वेलो उठेन पढ़े, हूँ वारो आवाज होंभरो, ऐं ऊ पुण्य मैं थारे नेमत दान दीधो। तयो वा तोता कने छोकरो दन पूछे के तोता, तू हवारो वेलो उठेन की पढ़े? तयो तोते कीधो के हूँ बे अगी जन्म में ब्राह्मण हतो, मारे पिताजी मुने गीता रा 13 अध्याय रो पाठ सिखाड़ियो। आ हूँ रोज पाठ करतो, पसे गुरु मुने कीधो के तू की पढ़े रियो? तयो गुरु मुने कावड़ जी ने श्राप दीधो के तू जैन तोतो थी, उआरी करे मैं तोता रो जन्म लीधो। एक दी मारी फांसावीन मुन ले आया, अन उए ब्राह्मण एक देख्यो के तोतो मने वेसा तो दे तो हूँ ल्यों रो। पसे तोतो जेको सो वो लेन ब्राह्मण आए न वो सोरों कने हतो, सोरे जे वरे ब्राह्मण ने दीधो, सोरों रे संगत वरे वेश्या थी हती, गणका थी हती, तो मारो पिंजरो गणका ने दीजा, आ हूँ रोज पेरियां अध्याय रो पाठ करूँ, आ ई गणका रोज होंभरे, पर यारे हजम्या में नथी आवतू, ऊ पुण्य थारे निमत दान दीधो। तैं सोकरे कीधो के ए तोता, हूँ बे ब्राह्मण सूं, तू मारा आशीर्वाद थी मुक्ति ने प्राप्त थे जाई। आ तोता रे बे मुक्ति थे गई। आ गणका बे हवारो वेलो उठेन स्नान करेन गीता रा पेरियां अध्याय रो पाठ करवा लागी। आ रोज होंभरते आ पाठ करतो आपरी मुक्ति ने प्राप्त थियो। प्यारा दोस्तों, कोई भी अणजाण गीता रो पाठ करे या होंभरे, उआ ने भी मुक्ति जड़े। ये तो पेरियां अध्याय रो जेको महात्म, जेको मैं कुछ तमोन हंभरायो। धन्यवाद। बंद करो।